आदर्श पंचायत से कूड़ा के समस्त जनता के हमार सादर प्रणाम बा और रउआ लोग से आग्रह बा कि अब की चुनाव में ईमानदार प्रत्याशी चुनी और अपना क्षेत्र से संतोष कुमार यादव जी के भारी मत से विजयी बनाए। चारों ओरिया शोर बाड़े जी, सबका से बिजोर बाड़े जी, भैया संतोष यादव जी खाड़ कर जोर बाड़े जी, इनके ना भुलावे के बाजी। हो फेरू संतोष भैया के जीतावे के बाद मुखिया बनावे के बाजी। संतोष भैया के जितावे के बाद मुखिया बनावे के बाजी। काम किया है काम करेंगे, काम किया है काम करेंगे, जन जन का सम्मान करेंगे। तो रउआ सबके भुलाए नहीं खे आपन मुखिया प्रत्याशी संतोष कुमार यादव जी के भारी मत से विजयी बनावे के बा। इंदिरा आवास बनल शौचालय सबका, खेल कूद मैदान बनल, गली नली भइल पक्का। 15 साल में न भइल जवन 5 साल में पूरा कइले। पैगा बाजार छठ घाट सेलिंग कराई दिहले, सबका से बतावे के बहजी। अपन संतोष भैया के जितावे के बा मुखिया बनावे के बाजी। संतोष भैया के जितावे के बा मुखिया बनावे के बाजी। तमाम चाचा चाची से हमार नम्र निवेदन बा कि रउआ लोग अब की बार ईमानदार प्रत्याशी के जरूर चुनी और अपना क्षेत्र के विकास कराई।